gara-gara mie gue kok. Nah, di jiwa kan lagi. कोणी थरा माने दोन शेगडा थरली थरली गेला काय पुन्हा नाही होय तो असला बघा इदी येते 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 धर मोठी कधी वर बोलायला चल ई बाबा ibu batuk cabuta ibu ba ibu ba आता काय मीच कसं कर मित्री तू या दुसरं खाय काय टाकाय मुका